जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आऊँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद, हमर छत्तीसगढ़ के स्वाद। त संगवारी हो, आज मैं आप मन के बीच में ना शेयर करने वाला हूँ हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध और बहुत खास चीला रोटी के रेसिपी, जो कि हरियाली स्पेशल है। हरियाली में अधिकतर जो है ऐसे चीला रोटी बना के नांगर मा हमर कृषि के औजार मा चढ़ाए जाथे संगवारी हो। त आओ फिर देख लो आप मन हा। उम्मीद है आप मन ला जरूर से पसंद आही। पसंद आही त एक लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा आथे हमर परिवार से जुड़थे, सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। त चलो शुरू कर लेथन। हरियाली हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध अउ सबसे पहले तिहार ए संगवारी हो। ए तिहार होथे कृषक मन के, अउ हर कोई हमर छत्तीसगढ़ में तिहार ला बहुत ही बढ़िया से मनाथे। त ए दिन ना बनथे चाउर पिसान के चीला रोटी। त ये देखो, चाउर पिसान में ले ले हूँ अउ ले हूँ गुड़। गुड़ ला मैं भिगो के रख दे रहूँ पहले ही, ताकि गुड़ ह अच्छा से भीग जाए अउ एकर जो है पानी में मतलब घुल जाए। अब आप मन ला जितना भी चीला बनाना है, ओकर हिसाब से आप मन ला चाउर के पिसान लेना है अउ ओमे गुड़ वाले पानी ला छान के डालना है। ये देखव आप मन ह, अउ हाथ के सहायता से या चम्मच के सहायता से एकर घोल आप मन ला तैयार करना है। घोल कैसे होना चाहिए, जैसे कि घर में चीला रोटी हमन बनाथन ना, बिल्कुल वैसे घोल आप मन ला बनाना है। अधिकतर घर ऐसे ही चीला रोटी बनथे तावा म गुरहा वाले, पर हमर घर ना हमन मालपुआ ही बनाथन संगवारी हो। पर मैं कहूँ कि एकर भी रेसिपी आप मन के बीच में शेयर करना चाहिए, काबर कि मोर चैनल में एकर रेसिपी बिल्कुल नहीं रहिस हवे। त मैं कहूँ कि ये तो हमर छत्तीसगढ़ के शान हरे भाई, अब एकर रेसिपी नहीं रही तब नहीं बने। त जरूर से आप मन के बीच में शेयर करना चाहिए करके आज मैं हरेली नज़दीक है, त एला मैं ह शेयर करे हूँ। वैसे तो हर कोई एकर बारे में जानथे अउ बनाए बर भी आथे, पर मैं कहूँ कि मोर तरीका एक बार आप मन के बीच शेयर कर देथौं। एकर हमर घोल अच्छा से जो है घुल चुके हे, एमे मैं डाल देथौं सौंफ अउ थोड़ा से इलायची। एला गुड़ अउ शक्कर दोनों में बनाए जाथे संगवारी हो। गुड़ के स्वाद बहुत अच्छा होथे, तेकर सेती मैं गुड़ में बनाथौं अधिकतर। आप मन शक्कर भी पानी में घोल के डाल सकथव। सौंफ डाले हूँ, थोड़ा से इलायची डाले हूँ कुटे हुए, अउ एला अच्छा से मिक्स कर दे हूँ। अब तावा ला गरम कर लेना है। तावा गरम हो जाही ना, वैसे ही एमे डालना है तेल, आधा चम्मच, 1 चम्मच, जितना भी आप मन डालना चाहो, बढ़िया से तेल ला फैलाना है। एकरा गरम तावा में संगवारी हो, आप मन ला डालना है चाउर पिसान के घोल ला कलछुल के सहायता से या गड्ढा वाले देखो कटोरी के सहायता से, अउ एला इसे जो है फैला देना है। जितना भी पतला मोटा आप मन बनाना चाहत हो बना सकत हो। ओकर बाद फिर एला ढाक देना है। ढाके के थोड़ा देर बाद ही आप मन ला लगही जैसे नीचे से ये हो चुके हे, तब आप मन ला पलट देना है। जैसे कि गुड़ के जो है गुरहा चीला हरे, त ये ना थोड़ा से तावा में चिपकथे संगवारी हो, त आप मन एक काम करो, किनारे किनारे से थोड़ा से तेल अउ डाल दो, जेकर से एकर किनारे छोड़ दे अउ अच्छा से हमर चीला ह बिना टूटे पलट जाए। वैसे मोर से चीला ना बहुत अच्छा से बन जाथे, टूटे नहीं संगवारी हो, पर ये चीला जो रहिस ना, जे गुड़हा है, तेकर वजह से ना ये ना चिपकत रहिस थोड़ा से तला से, त ऐसे लगत रहिस कि ये नहीं बन पाही का, ऐसे लगत रहिस मोला, पर आसानी से ये बन गे। अगर आप मन ला ऐसे दिक्कत आथे कि आप मन से नहीं बनत हे, त मैं आप मन ला एक सुझाव देता हूँ। आप मन का करो, आप मन जो घोल घोले हो ना, ओमे आप मन आधा कटोरी के आसपास गेहूं के आटा मिला दो, जेकर से आपके चीला रोटी बिल्कुल तावा में नहीं चिपके, एकदम आसानी से निकल जाही। त एला मैं आप मन ला बताया हूँ, अगर कोई दिक्कत आथे त। वैसे तो मैं बना ले रहूँ, त आप मन भी बना लू। अगर बाई चांस नहीं बनत हे, त ये जो ट्रिक है, ओला आप मन एक बार आजमा के देखो, बहुत जबरदस्त आपके चीला बनही, बिना टूटे फूटे, बहुत अच्छा से पलटही। दोनों तरफ ला अलट पलट के बढ़िया लाल के होत ला सेक लेना है, निकाल लेना है। एक बार वो देख लेव आप मन ह, अगर समझ नहीं होही त। तावा में जो है तेल बढ़िया से फैलाना है। फिर ये देखो, ऐसे घोल ला डालना है, जितना भी मोटा या पतला आप मन ला डालना है, ओकर हिसाब से। अउ एकरा एला ढाक देना है। थोड़ा देर के बाद में आप मन ला देख लेना है हटा के ढक्कन ला कि ये होए कि नहीं होए। अगर एक तरफ से आप मन ला लगथे कि हो गए, तो आप मन ला बस एला पलट देना है। पलटे बर आप मन ऐसे पलटन वाले कलछुल के ही इस्तेमाल करहू, जेकर से आसानी से ये ह पलट जथे, नहीं तो फिर दूसरा वाले कलछुल में थोड़ा से दिक्कत जाथे, है ना। त एमे देखो, किनारे आसानी से खुल जथे अउ अच्छा से पलट जथे। त इसे पलट देना है अउ दूसरा तरफ ला भी बिल्कुल ऐसे ही अच्छा से सेक लेना है। त ये रहिस हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध तावा चीला, जो कि गुरहा वाले अउ हरियाली में अधिकतर जो ऐसे ही बनथे संगवारी हो, पर जो है मालपुआ भी बनाए जाथे। हमन अधिकतर मालपुआ बनाथन। अगर ओकर वीडियो आप मन ला चाहिए त मोर चैनल में हवे, आप मन जाके चेक कर सकथव। त ऐसे ही आप मन ला सबला बना के तैयार कर लेना है। एक बार के चीला सेकाए में लगभग 4 मिनट के समय आप मन ला लग सकथे। त ये देखो, सबला मैं ऐसे ही बना के तैयार कर लूँ। एकरा देख सकथो संगवारी हो, ये हमर चीला बन के तैयार हो चुके हे। ये चावल आटा के बनथे, तेकर वजह से थोड़ा से कड़क रहिथे, अच्छा लगथे खाए म। अगर आप मन ला बहुत ज़्यादा नरम चीला चाहिए, त मैं आप मन ला बताहूँ, आप मन एमे गेहूं आटा भी मिक्स कर सकथव। वैसे प्रसाद के रूप में जब ये बनथे, त सिर्फ चावल आटा के ही बनाए जाथे। त आप मन ह देख लो कि आप मन ला कैसे बनाना है। त ये देखो, कैसे बढ़िया जो है बन के तैयार हो हे। अगर आप मन ला पलटे के समय दिक्कत जाथे, त आप मन थोड़ा से गेहूं आटा मिला दो, जेकर से आसानी से पलट जी, कोई दिक्कत नहीं जाही। उम्मीद है संगवारी हो, आज के रेसिपी आप मन ला पसंद आइस होही। आइस ना, त आप मन भी जरूर से ए तरीका से बना के देखो, खा के देखो, अउ अपन अनुभव ला शेयर करो मोर कमेंट बॉक्स में। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।